केह् तुं'दे जीवन च स्हेई सीमावां हैन, जां शायद तुस जानदे बी नेईं कि इस अक्खर दा मतलब केह् ऐ? केह् तुस सुरक्षत इलाके च रैंह्दे ओ? उम्मीद ऐ अज्ज दा प्रोग्राम दिक्खन दे बाद तुसां समझी जांग कि एह् किन्ना जरूरी ऐ कि आपूं दी जिंदगी दी सीमा तय करना। अज्ज मेरे कन्नै शामिल होई करदे हन इस चर्चा करने आस्तै पास्टर एंडी स्टैनले कन्नै उं'दी सोह्नी बीवी सैंड्रा। खैर, शुक्रिया एंडी कन्नै सैंड्रा, तुसां पैह्लां बी I चुके ओ। पैह्ली बारी तुं'दी प्यारी बीवी तुं'दे कन्नै निं ही। साकी बुलाने आस्तै शुक्रिया। हां, असां गी काफी चंगा लगदा ऐ इत्थै होना ते गल्लां करना। तुस जानदे ओ कि सीमां काफी जरूरी हन। मेरा मतलब ऐ कि लोकां दी जिंदगी च इन्नियां अबसविसनियां परेशानियां न, कि'यां कि उ'न्ना अपने आस्तै कोई सीमा ही निं रक्खी। उ'न्ना कुसै अपनी जिंदगी च आने दित्ता जां अपनी जिंदगी च जाने दित्ता। उं'दी सीमावां निं रक्खियां उं'दे रूपे पैहे पर, उं'दे बोलने पर जां कुसै होर चीजां पर। तां कु'न पैह्ला शुरू करना चांह्दा ऐ? मिगी दस्सो, तुसां केह् सिक्खेआ ऐ सीमावां दे बारे च? अस बाउंड्रीज दे बारे च गल्ल करदे आं, अस रक्षा पटरियां दे बारे च गल्ल करदे आं। कन्नै साढ़े बच्चेआं कन्नै असां गी रक्षा पटरी जां फेंस दा यूज पसंद ऐ, कि'यां कि इक हाईवे पर गार्डरियल जां फेंस उत्थै बनाई जंदी ऐ जित्थै तुस ड्राइव करियै जंदे ओ, जां उत्थै ओह् गार्डरियल नेईं हुंदी, तां इक गार्डरियल तुसां गी किनारे तो दूर रखदी ऐ। कन्नै अस इक एहो जेही संस्कृति च रौंह्दे आं जित्थै हर कोई किनारे तक पुज्जना चांह्दा ऐ। कन्नै जि'यां कि अस सारे जानदे आं, जे अस कगार पर रैंह्गन, एह् बस इक छोटी जेही गलती होग, कन्नै हादसा होई जाग। तां गार्डरियल दे पिच्छे थ्योरी एही ऐ कि चाहे गार्डरियल कन्नै तुस अपनी कार उधेड़ी देओ, तुं'दी कार दा उधड़ जाना गार्डरियल पर कुत्थै बेहतर ऐ, बजाए किनारे तो गिरी जान दे। मेरे ख्याल कन्नै जीवन दे हर क्षेत्र च साढ़े आस्तै जरूरी ऐ कि अस कुछ बाउंड्रीज कन्नै सीमावां बनाइयै। खैर सैंड्रा, तुस केह् गलांगे इस बारे च? कुसै खास क्षेत्र च इस सिक्खेआ द्वारा तुस साकी कुछ गलाना चांह्दे ओ? खैर, केई क्षेत्रां च, कन्नै मेरे विचार कन्नै साढ़े पूरे ब्याहता जीवन च जिन्ना ज्यादा वक्त होया साढ़े ब्याह गी, उन्ना ही ज्यादा असां जानेआ एह् कि केई श्रेणियां हैन जित्थै गार्डरियल्स दी जरूरत ऐ। इस श्रेणी च साढ़ा ब्याह बी शामल ऐ। बच्चेआं दी देख-रेख, रूपे पैहे, साढ़ा वक्त कन्नै मिगी गार्डरियल्स दे बारे च जेह्ड़ा पसंद ऐ, ओह् एह् ऐ जेह्ड़ा एंडी गलाया ऐ। एह् साढ़े आस्तै इक सुरक्षित बाउंड्री बी तैऽ करदा ऐ, तां कि अस कुदरै लड़खड़ाइयै डिग्गां ना। खैर, चलो, इक मिंट आस्तै ब्याह दे बारे च गल्ल करिए। अस जानदे आं कि साढ़े सारे दर्शक ब्याहता निं हन, पर शायद तुसां चों केई एह् निं जानदे कि तुसां होना चांह्दे ओ। तां ओह् कु'न जेही रक्षा पटरियां हन जेह्ड़ियां तुसां लोकां जाननियां हन कि ब्याह गी सुरक्षित कन्नै स्हेई रक्खने आस्तै जरूरी हन? खैर, असां केई गल्लां ते कीतियां हन, कन्नै गार्डरियल्स दे बारे च बधिया गल्ल एह् ऐ, तुसां जानदे ओ कि जिसलै तुस कोई गार्डरियल्स तोड़दे ओ, तां तुस जरा जेहा दोशी मसूस करदे ओ। पर जे तुस सुरक्षित क्षेत्र च ओ, तां इक बड़ी चुनौती उन्हां चों एह् कल्ले सफर करना, जां अपने गी बक्खरे लिंग कन्नै कार च पाना, जां अलग लिंग आह्ले कन्नै खाना खाना। ते अस उत्थै इक सीमा तैऽ कीती ऐ जित्थै अस एह् निं करगे। कन्नै जानदे ओ, केईं बारी एह् जेहा होएआ कि एंडी सफर उप्पर हे, कन्नै जित्थै कोई उसगी लैने आस्तै आंदा ऐ, कन्नै ओह् इक जनानी ऐ जेह्ड़ी पूरे दिन असां कन्नै गड्डी च घूमेगी, कन्नै ओह् मिगी फोन करग, कन्नै ओह् गलाएगा, "ओके, इत्थै एह् हालात हैन," कन्नै अस दोए हस्सी देगे। कन्नै जानदे ओ, ओह् उसदे कन्नै अग्गें बधेगा। तां एह् जेहा नेईं ऐ कि कदें बी, कदें बी एह् जेहा नेईं करी सकदे। एह् इक सेफ्टी जोन ऐ ते एह् इक बड्डी सुरक्षा ऐ। कन्नै एह् इक गार्डरियल दे बारे च इक गल्ल ऐ। एह् तुं'दी अंदरूनी रूह गी बंदी दिंदा ऐ। तां इस खास मौके उप्पर मेरे विचार कन्नै एह् होई आह्ला ऐ। में इक होटल तो थल्ले गेआ, कन्नै में इक इंटरव्यू आस्तै जा दा हा, कन्नै उ'न्ना इक जनानी गी कम्म दित्ता हा उस कंपनी तो कि ओह् मिगी गड्डी च घुमाए। खैर, में सैंड्रा दे अलावा कुसै होर जनानी कन्नै कार च नेईं बौंह्दा, कदें नेईं, अपने असिस्टेंट दे कन्नै नेईं, कुसै कन्नै नेईं। कन्नै इस तरह अचानक मिगी पता नेईं चलेआ कि केह् करां। कन्नै मिगी अजीब जेहा लग्गेआ। पर कारण केह्, मिगी केह् अजीब लग्गेआ, इस आस्तै नेईं कि बाइबल च उत्थै इक वचन ऐ जेह्ड़ा गलांदा ऐ कि कदें कुसै जनानी कन्नै कार च नेईं बैह्। मिगी अजीब लग्गेआ कि'यां कि एह् निजी मापदंड हा जेह्ड़ा असां तैऽ कीता हा। कन्नै एह् ही मुद्दा ऐ गार्डरियल दा। एह् तुं'दी अंदरूनी रूह गी बंदी लेंदा ऐ कि तुसां पाप नेईं करना। मिगी कार च बौह्ना ही होग, पर जानदे ओ, मिगी अंदरूनी रूह गलाया, "सैंड्रा गी फोन करो, कन्नै उसी दस्सी देओ।" असल च मेरे आस्तै काफी मजेदार ऐ, कि'यां कि डेव कन्नै में काफी हद तक एहो जेहा ही करदे आं जेह्ड़ा तुस चले गलाया ऐ। कन्नै असां लोकां गी बी एही करने दी सलाह दिंदे हन। जानदे ओ, इसगी गलांदी आं, खतरे कन्नै निं खेलना। नेईं तां, हां, एह् समझने दा मुद्दा ऐ। एह् एहो जेहा ही ऐ कि तुस इक ब्याहता बंदे ओ, तुआकी असल च कार पूलिंग दी लोड़ निं ऐ। तुस कुसै होर जनानी कन्नै हर दिन दे बर्ताव च तुसां शायद सोचो कि खैर, में कदें कुछ निं करंग, में कदें कुछ निं करंग, में कदें कुछ निं करंग, पर असल च केई बारी अस अपने शरीर पर ज्यादा यकीन करी बैठदे आं। उन्ना जि'यां कि तुसां गलाया कि में लोकां आस्तै कोई नियम लागू निं करै करदी आं। में जानदी आं कि केई लोक हन जिन्हां दे उस तरह दी गल्ल च कोई परेशानी निं दिखदी, पर किन्नी समस्यावां अवॉइड कीतियां जाई सकदियां हन। मिगी याद ऐ कि इक बारी साढ़े आस्तै इक बंदा कम्म करै करदा हा, केई साल पैह्लां, कन्नै में गौर कीता, मेरा मतलब, साढ़ा स्टाफ असल च काफी छोटा हा, बस कुछ गिनती दे लोक हे। कन्नै में ध्यान दित्ता कि ओह् हर सवेरे इक कुड़ी आस्तै लेई डोनट लेआन लग्गेआ, कन्नै ओह् ब्याहता हा, कन्नै ओह् ब्याहता ही। मिगी एह् स्हेई निं लग्गेआ, कन्नै में उसदे अल गेई, कन्नै गलाया, "पता ऐ, जे तुस डोनट लेआना चांह्दे ओ, तां बधिया ऐ, पर उ'नें गी हर इक आस्तै लेआओ, बस इक कुड़ी आस्तै निं।" कि'यां कि जे असल च ओह्दा मतलब कुछ बी ना हो, पर ओह् डोनट उसगी कुछ गलाए करदा हा। कन्नै इस आस्तै जे उसगी अपने ब्याह् च जरा बी समस्या ऐ, शायद निभदी ना हो, जां शायद उसदा शौहर उसदे आस्तै डोनट निं लेआंदा हो, तां इकदम अचानक कन्नै ओह् होई सकदा ऐ कि उसगी डोनट पसंद होन। इस आस्तै जानदे ओ, इस तरीके दी चीजां हन जेह्ड़ी मेरे ख्याल तो केई सारी समस्यावां तो बचेआ जाई सकदा ऐ, जे लोक इस गल्ल दा ध्यान रक्खन, मतलब इस गार्ड रेल दा इस्तेमाल करन अपनी जिंदगी च। खैर, मजेदार गल्ल एह् ऐ कि दिलचस्प नेईं हा कि जेह्ड़ा ओह् करा दा हा। उन्नै तुं'दी अंदरूनी रूह गी परेशान कीता, कि'यां कि अपने ब्याह् च तुस आपूं आस्तै गार्ड रेल लगाई रक्खी ओ। एह् इक तरीके कन्नै तुसां गी इशारा करी दिंदा ऐ कि जे कोई बंदा मेरे आस्तै हर सवेरे डोनट्स लेआंदा ऐ, तां एह् तुसां गी परेशान करदा। जे तुं'दे शौहर कुसै होर जनानी आस्तै लेआंदा, तां तुं'दी निजी गार्ड रेल तुसां गी सचेत करी दित्ता कि तुस कुछ गलाओ जेह्ड़ा आखिर च शायद इक जां दो ब्याह् बचाई सके। पर एह् ही सुभाव ऐ गार्ड रेल दा। में कुत्थै बाउंड्री लाइन खिच्चगा, इत्थै अस सुनेआ खिच्चना, तां एह् ही पावरफुल ऐ। मिगी याद ऐ, इक होर हालात च में सोचदी हां, निजी मिसाल खरी ऐ लोकां आस्तै, जे तुस लोकां अल कुछ हो, तां ओह् दस्सना बधिया होंग। इक बंदा ऐ जेह्ड़ा असल च मेरे शौहर दा खास यार हा। उ'न्नै इक रात मिगी चर्च आखेआ, "काश, मेरी बीवी बी उन्नी सोह्नी होंदी जिन्ने तुस ओ।" कन्नै ओह् मेरे भ्राऽ जि'यां हा। कन्नै मेरा मतलब ऐ, ओह् कदी गलत तरीके ने पेश निं आया हा, पर उ'नें एह् तारीफ आस्तै मेरे ख्याल कन्नै ओह् मिगी कॉम्प्लीमेंट देने दी कोशिश करै करदा हा। पर उस रात जि'यां गै अस चर्च तो पुज्जे, में डेव गी दस्सेआ, कन्नै में गलाया, "मिगी इस कन्नै नार्मल मसूस निं होए दा ऐ।" कन्नै में तुसां गी दस्सना चांह्दी ही, कन्नै असां इस दे बारे च प्रार्थना कीती, कन्नै सोचेआ, खैर, शायद उसदा असल च कोई मतलब निं होए, पर इस आस्तै असां इस मामले गी तूल निं दिंगे। पर डेव कन्नै में इस गल्ल पर सैह्मत होए कि जे ओह् फिरी कुछ गलांदा ऐ, फिरी तुसां उसदे कन्नै गल्ल करंग। कन्नै इस आस्तै में कुछ इस तरीके कन्नै सोचदी आं कि जे मिगी ओह् पसंद आया होंदा, कन्नै जानदे ओ, फिरी अगली बारी ओह् कुछ होर गलाई जंदा, फिरी में उसगी तोपने लगदी, कन्नै ओही तारीफ पान दी कोशिश करदी। कन्नै में असल च सोचदी आं कि केई सारे लोक इस तरह दी भयानक समस्या च पौंदे हन, कन्नै उन साकी पता बी निं चलदा कि कि'यां। कन्नै तुसां गी पता ऐ जॉयस, इक होर गल्ल ऐ इन्ना गार्डरियल्स दे बारे च कि एह् काफी अहम हैन। इन्ना चीजां दे बारे च वक्त कन्नै पैह्लां सोचेआ जाए, कन्नै उस तरफ ध्यान निं देओ कि कोई दूजी तरफ तों आए ते कन्नै तुसां गी कम्पलीमेंट दे जां ध्यान निं दे, कन्नै कुसै घर च आए ते कुसै कन्नै खाना खान लग्गे। पर इन्हां गल्लां दे बारे च वक्त तों पैह्लां सोचना कन्नै पैह्लां ही तय करना चाहिदा। जानदे ओ, केह् शर्तां हैन तुं'दे ब्याह् च गार्डरियल्स दी, कन्नै उन्हां गी मजबूत करो। मेरे विचार कन्नै साकी सब कन्नै ज्यादा अफसोस अक्सर तां होंदा ऐ जिसलै असां पिच्छें मुड़ियै दिखदे आं, पर अस कुछ निं कीता। कन्नै नीति वचन 27:12 साढ़े पसंदीदा वचनां चों इक ऐ, जित्थै लिखेआ ऐ, "अकलमंद बंदा परेशानी आंदी दिक्खियै छुपी जांदा ऐ, पर भोले लोकी अग्गें बधदे चले जांदे न, नुकसान उठांदे न।" उन्हां गल्लां गी पैह्ले तों ही तय करी लैना चाहिदा, समझी लैना जरूरी ऐ, वक्त दे रैंह्दे ही। असां एह् कीता ऐ कि अपने बच्चें गी सखाया ऐ, उ'नें गी एह् समझाने च मदद करना कि शास्त्र वचन केह् गलांदा ऐ, कन्नै अकल केह् गलांदी ऐ, दोवां च फर्क जानना, कन्नै जेह्ड़ा मनुक्ख अकलमंदी कन्नै चलदा ऐ, अकलमंद होंदा ऐ। मेरा मतलब ऐ, नीति वचन च इन्ना कुछ ऐ बुद्धिमानी दे बारे च, कन्नै एह् ही अकलमंदी बिच दी खाल्ली जगह भरदी ऐ। पता ऐ, तूं नेईं करना, कन्नै तूं नेईं करग असली जिंदगी च। कन्नै इस आस्तै सवाल पुच्छना कि बुद्धिमानी केह् करन च ऐ, कि कुसै जनानी स्टाफ मैंबर कन्नै मेरा कॉफी पीना गलत ऐ? मिगी नेईं पता कि केह् गलत ऐ। केह् एह् अकलमंदी ऐ? नेईं, एह् अकलमंदी नेईं। कन्नै अकलमंदी दा सवाल स्पष्टता लेआंदा ऐ। अस पैह्ले दिन तो अपने बच्चें गी सखाने दी कोशिश कीती ऐ। चलो, अस पुच्छिए, स्हेई केह् होंदा ऐ? कन्नै होई सकदा ऐ कि शायद साढ़े इरादे 100% सुच्चे होन, तुसां फिरी बी निं जानदे कि एह् उस दूजे बंदे कन्नै केह् गलाए दा हा, जां एह् कि ओह् बाकी लोकां कन्नै केह् आखे दा ऐ। जानो कि जे तुआकी उं'दे कन्नै काफी पीनी पौंदी ऐ, एह् कुसै बिजनेस दे कारण, तां बाह्र जाओ, कुसै सार्वजनिक जगह पर, कन्नै बेवकूफी ना करो, कुसै गी कन्नै लेई जाओ, मतलब कल्ले ना जाओ, बगैरा बगैरा। जानदे ओ, कुछ एहो जेहा ऐ, फिरी सैंड्रा गलाया, उन आशंकावां दे बारे च कन्नै एह् तय करदे होए, खासकर इक दंपति आस्तै, एह् जेह्ड़ा अस करगे कन्नै नेईं करगे। कन्नै जिल्ले-जिल्ले गार्डरियल दे पिच्छे रौह्ना नामुमकिन होई जंदा ऐ, तां अस इक दूजे गी फोन करगे कन्नै गलागे, "हे।" एह् चंगा ऐ, एह् चंगा कन्नै एह् थोपे दा निं ऐ, ना ही एह् पाप दा मसला ऐ। एह् बस ब्लैक एंड व्हाइट जां स्हेई गलत दा मुद्दा बी निं ऐ। पर कुछ होर क्षेत्रां दे बारे च की ऐ? उ'नां दे बारे तुस कुछ दस्सो, जित्थै कि अस गार्डरेल आह्ला नियम अप्लाई करी सकदे हां। दस्सो किसे होर दे बारे च। कन्नै रुपये, पैहे, साढ़ी फाइनेंसिस कन्नै। असां आमने-सामने साफ तय करी लित्ता हा कि अस म्हेशां सारा कुछ दसगे, इक-दूजे गी हर गल्ल दसगे जेह्ड़ा अस आर्थक रूप तो करदे आं। कि'यां कि कोई कानून ऐ इस आस्तै नेईं, बल्कि अस जानदे आं कि एह् अकलमंदी ऐ। कन्नै एह् उ'नें प्रैक्टिकल गल्लां चों इक ऐ जेह्ड़ा अस करदे आं। कन्नै अस नमें ब्याहता लोकां तो बी अपील करदे आं कि एह् ही करो। कन्नै मिगी नेईं पता कि किन्ने साढ़ा मशवरा मनदे हन। पैह्ले ही दिन तो अस एह् फैसला कीता हा, अस लॉग इन कीता हा, मूल रूप तो ग्राफ पेपर पर। पर हून कंप्यूटर कन्नै तौले ही होई गेआ ऐ। हर पैनी जेह्ड़ी अस खर्च करदे आं, हर बारी उसगी अस कॉमन बजट शीट पर पांदे आं। तां हफ्ते दे दौरान जां म्हीने दे आखिर च साढ़े अल ओह् जगह होंदी ऐ जित्थै अस जेह्ड़ा खर्चदे आं, ओह् दर्ज होंदा ऐ। मेरे विचार कन्नै एह् खरा संचालन ऐ। मेरा मतलब, जे तुस मेरे मनी मैनेजर ओ, तां में चाह्न्ना आं कि तुस मिगी दस्सी सको कि तुस मेरे पैहे दा केह् कीता। जे में प्रभु दे पैहे दा संचालन करा दा आं, तां मिगी एह् गलाने दा काबल होना चाहिदा ऐ कि एह् इत्थै गेआ हा। खैर, लोकां गी जरूर पता होना चाहिदा ऐ अपनी फाइनेंशियल हालत दा। कन्नै चाहे तुसां पैहे दा बजट रक्खो जां तुसां इस पर म्हीने दे आखर च नजर पाओ, कन्नै जानो कि तुसां केह् खर्च करे करदे ओ। मेरी बेटी कन्नै में इसदे बारे च ही गल्ल करे करदे हे, कि'यां कि उ'न्नै गलाया, ओह् बजट दे मताबक नेईं चलदी, कन्नै फिरी उसी एहो जेहा नेईं करन दी आदत होई गेई। कन्नै उ'न्नै गलाया, हाल ही च में पिच्छे गेई, कन्नै हर गल्ल पर नजर पाई, कन्नै उ'न्नै गलाया, में हैरान होई गेई। नंबर 1, कि चीजां दी कीमत केह् ऐ। नंबर 2, कि अस इक किस्म तो ज्यादा, में कुछ ज्यादा ही आजाद होई गेई केई क्षेत्रां च। कन्नै पता ऐ, तुसां सोचदे ओ कि में तां बस इक ही पिज्जा लेआने आह्ली आं, तां जां उत्थै एही करग। पर फिर में जानेआ कि इसदे दाम किन्ने हन म्हीने दे आखिर च। कन्नै में उसगी दस्सेआ कि मेरे विचार कन्नै हर इक आस्तै एहो जेहा करना खरा ऐ। एह् जानना खरा ऐ कि तुसां अपने पैहे कन्नै केह् करे करदे ओ असल च। घट्ट ते घट्ट एह् सोचो कि असल च मिगी भरपूर मिलेआ ऐ कि में अपने पैसे इस पर खर्च करदी जावां, जां बधिया होंग, में इस कन्नै कुछ होर करां। हां, जे अस नजर नेईं रखदे तां गल्लां बस तो बाह्र होई जंदियां ब्याह दा इक बड्डा रक्षक ऐ, ना कि बस एह् कि अस आपस च जानिए कि अस केह् खर्च करे दे आं, पर एह् काफी बड्डा ब्याह दा रक्षक ऐ कि इक दूजे उप्पर उंगली नेईं उठाई सकदे। जानदे ओ, जे तुसां गी पता ना होए, कन्नै तुसां गी महीने दे आखर च पता लग्गे, सत्यानाश, मेरे पैसे कुत्थै गे, तुसां ई ब्ला, ब्ला, ब्ला। खैर, जे असां इस पर नजर रखिए, तुस म्हीने दे आखर च दिक्खी सकदे ओ, जां 3 म्हीने च, जां पूरे साल दे आखर च, कन्नै असल च दिक्खी सकदे ओ, ओके, एह् ऐ, इत्थै गेआ ऐ पैहा। उंगली चुक्कने दा सवाल ही नेईं। तुसां केह् खर्च कीता, में केह् खर्च कीता, कन्नै एह् साढ़े आस्तै बधिया रेहा ऐ। गार्डरियल ऐ कर्जे तो बाह्र रौह्ने दे संदर्भ च। एह् गार्डरियल ऐ रिश्ते दे संदर्भ च। एह् गार्डरियल ऐ असां गी राज कन्नै बचाने दे संदर्भ च। केईं सारी गल्लां हैन जेह्ड़ी एह् फाइनेंशियल आदत पांदी ऐ, असां गी सेफ दूरी पर पिच्छे रखदी ऐ उ'नें केईं तरीके दी समस्यावां कन्नै जेह्ड़ी अस दिखदे आं कि दंपति ज्यादातर झेलदे हन। तां फिरी एह् कानून नेईं ऐ, एह् बस स्यानेपन दा मुद्दा ऐ। वक्त दे बारे च केह्? कि'यां कि में जानदी आं कि जिसलै तुस वक्त दा जिक्र कीता, में सोचेआ कि बेशक ओह् ऐ जिसदे च केई लोकां गी दिलचस्पी ऐ। असल च कैंह् निं असां उसगी बचाई के रखिए, साढ़े इक ब्रेक तो वापस लौटने तक। खैर, एह् काफी अहम ऐ कि अस पर विश्वासी अपने जीवन च गार्डरेल रखिए, कि'यां कि असां जानदे हन कि साढ़ा दुश्मन ओह् शतान शेर दी नाई घुमदा रैंह्दा ऐ, कुसी गी फार खाने आस्तै तुपदे होए। तां असां वापस आंदे हन अपनी चर्चा जारी रखदे होए। स्वागत ऐ एंडी कन्नै सैंड्रा स्टैनली। अज्ज साढ़े कन्नै हन इस पर चर्चा करदे होए कि किन्ना अहम है सीमावां कन्नै गार्डरियल दा होना कन्नै साढ़े जीवन च। तां असां दर्शकां गी वादा कीता हा कि जे ओह् पैह्ले हाफ च साढ़े कन्नै हे, असां गल्ल करंग स्थापत करन दी कुछ होर गार्डरियल्स, ते तुसां चाहो तां कुछ सीमावां बनाई सकदे ओ अपने वक्त दे इस्तेमाल च। कन्नै मेरे विचार कन्नै एह् ओह् विशे ऐ जिसदे बारे च अस शायद बाकी दे पूरे प्रोग्राम च गल्ल करी सकदे आं, कन्नै हर कोई खुश होंग, पर असां उस पर गल्ल करंग जेह्ड़ी तुस चांह्दे ओ। में जानदी आं कि समें अज्ज कोई एह् मसूस नेईं करदा कि उं'दे अल काफी समें ऐ। कन्नै फिरी बी में जानदी आं कि हर इक गल्ल उस्सी मात्रा च ऐ। असां सारेआं गी हफ्ते दे 7 दिन मिलदे हन, कन्नै दिन च 24 घैंटे। कन्नै फिरी बी कुछ लोक इन्ने फलदायी हन कि ओह् इन्ना कुछ हासल करी लैंदे हन, पर कुछ नेईं करदे सिवाए वक्त बर्बाद करन दे। तुस एह् जानदे ओ, पैह्लां जिसलै अस एह् चर्च शुरू कीती ही, लगभग 16 साल पैह्ले, में आपूं गी इक हालात च पाया। सैंड्रा ही कन्नै साढ़े दो ञ्याणे हे जेह्ड़े हल्ले बी डायपर च हे। ओह् साढ़े तीजे ञ्याणे कन्नै गर्भवती ही। अस इक चर्च शुरू करा दे हे, कन्नै में मसूस कीता कि में कुसै गी तां में धोखा देगा। मेरे कोल काफी वक्त नेईं हा, जां तां में अपने परिवार गी धोखा दिंदा चर्च दी खातिर, जां में चर्च गी धोखा दिंदा कन्नै प्यो बनदा। कन्नै जानदे ओ, ओह् शौहर जेह्ड़ा में जानदा हा कि प्रभु मिगी बनने आस्तै बुलाया ऐ, कन्नै इक पास्टर दे घर च पले बड़े होने दे कारण में समझी सकदा हा ओह् तनाव। तां में बस इक फैसला कीता, कन्नै में अपने बड्डे गी आखेआ, "तुस जानदे ओ, जे असां एह् चर्च शुरू करी सकदे आं हफ्ते च मेरे 45 घैंटे दे वक्त तो, तां चलो फिरी एह् करिए।" में पिच्छे मुड़ियै दिक्खने आह्ला नेईं हा, कन्नै फिरी गलागा कि काश में चर्च गी धोखा दित्ता होंदा बजाए अपने परिवार दे, जेह्ड़ा मेरे आस्तै जीवन स्नेह रेहा ऐ। कन्नै मेरे ख्याल तों इस मेरी मदद कीती ऐ बच्चेआं दे पालन पोशन च। जि'यां कि इक मिनट आस्तै में सैंड्रा गी गलागा एह् समझाने आस्तै, असल च तुसां गी बाउंड्रीज तां करनियां ही होंग, वरना जि'यां कि तुस जानदे ओ, उस पल दी जरूरत, उस पल दी अर्जेंसी तुसां गी खिच्ची लैगी खराब दिनचर्या च। केईं सारी जरूरी उपलब्धियां हासल करने च, सब कन्नै जरूरी गल्लां नजरअंदाज करने च। इस आस्तै असल च में इक छोटी कताब लिखी ऐ, शीर्षक ऐ चूजिंग टू चीट। इस धारणा पर के तुसां गी चुनना पौंदा ऐ कि तुस कुसे धोखा देओ। कन्नै में प्रार्थना करना, प्रभु, मेरे परिवार दा ध्यान रखना, कि'यां के में उ'नां गी धोखा देआ दा आं चर्च दी सेवा करने आस्तै, कन्नै इस दा कोई तुक नेईं बनदा। तां में इस तों उल्टी प्रार्थना कीती, में चली जंदा। में पैह्ला हा जेह्ड़ा ऑफिस छड्डी के चली जंदा केईं बारी। कन्नै में गलांदा, प्रभु, अपने चर्च दा ध्यान रखना। मेरे ख्याल कन्नै एह् प्रेरणा दे खिलाफ ऐ कि तुस इस तरीके कन्नै कम्म करदे ओ, जित्थै तुस उ'नें चीजां दा बलिदान दो जेह्ड़ियां, जानदे ओ, आमतौर उप्पर लोकी परिवार आस्तै उं'दी कुर्बानी देने आस्तै सोचदे बी नेईं। जिसलै तुस इक कैरियर दे बिच ओ, तुस बश्कार ओ, ओह् उस मोमेंटम दे जेह्ड़ा इक तरफ जाए दा ऐ। एहो जेहा करना प्रेरणा दे खिलाफ ऐ। अस सोचदे आं परिवार तां इ'यां बी उत्थै होग। स्हेई, ओह् सारे तां उत्थै रैंह्गे ही, जां घट्ट तों घट्ट अस सोचदे आं कि ओह् उत्थै म्हेशा रैह्न। जिसलै साढ़े बच्चे असल च काफी छोटे हे, असां होम स्कूलिंग कन्नै प्रयोग करने दा फैसला कीता। में इसगी प्रयोग गलाए दा हा, क्योंकि असां एह् करदे होए वचनबद्धता नेईं लीती ही। असां ते कीता हा, चलो इसगी अजमाओ। असां एंड्रयू गी जरा तौले ही शुरू करी दित्ता। एह् स्हेई ऐ, में अपने गी नाकामयाबी आस्तै थोह्ड़ी ढील दित्ती। पर सैंड्रा बनाई कुछ असाधारण बाउंड्रीज, जेह्ड़ियां उसगी ठीक लगियां। खैर, कन्नै फिर एह् उ'नें बाउंड्रीज जां सीमावां चों इक न जेह्ड़े जिंदगी दे मौसमां कन्नै बदलदे हैन। साढ़े आस्तै जिसलै साढ़े बच्चे जरा बड्डे होने लग्गे, कन्नै स्कूल जाने दी उम्र तक पुज्जन लग्गे, साकी लग्गेआ कि असां गी प्रभु होम स्कूलिंग दी तरफ लेई जांदे पे हन। घट्ट तों घट्ट शुरू च अस इसी अजमागे। कन्नै ईमान कन्नै मिगी निं पता कि में कदें इसी उच्ची आवाज च बी बुलाया ऐ, पर मेरे मन च जिसलै बच्चे ञ्याणे हे कन्नै ओह् छोटे हे, तुस जानदे ओ, एह् किन्ना थकाने आह्ला होई सकदा ऐ। कन्नै में सोचेआ हा, मिगी इंतजार ऐ जिसलै ओह् स्कूल जान लगन गे, में अपनी स्हेलियां कन्नै लंच उप्पर जाई सकगी। ओह्, में हमेशा एही सोचदी ही। कन्नै जानदे ओ, एह् सब मेरे विचार हन कि में केह् करग जिसलै आखर च, जिसलै मिगी जरा जेहा वक्त मिलग, जिसलै बच्चे स्कूल च होंग। कन्नै शायद में एह् उच्ची आवाज च गलाया बी होए, पर फिर बी असां होम स्कूलिंग दे बारे च तैऽ कीता। कन्नै में जानेआ कि एह् तां मेरे आस्तै फुल टाइम होने आह्ली ऐ। कन्नै इसदा मतलब एह् होग कि इस दौर च मिगी समें दे स्तरम च कुछ कुर्बानी देनी होग। कन्नै शायद मिगी लंच उप्पर जाना निं मिलग, पर एह् असल च काफी अनोखा फैसला निकलेगा। उस वक्त एंडी इक सीरीज करे दा हा नेहमाया 6 तों। नेहमाया कन्नै ओह् पूरा नेहमाया करे दा हा। कन्नै इक खास इतवार ओह् नेहमाया 6 उप्पर हा। कन्नै एह् नेहमाया दे वापस यरूशलेम जाने कन्नै उस दीवार गी बनाने दे बारे च हा। कन्नै उत्थै काफी सारे लोकी हे जेह्ड़े उस दा ध्यान भटकाने दी कोशिश करा दे हे, उस तों जेह्ड़ा ओह् हासल करना चाहिदा हा। नेहमाया अपने कम्म तों थल्ले दिखदा ऐ, कन्नै गलांदा ऐ, "में बधिया कम्म करे दा हां, कन्नै में थल्ले निं आई सकदा।" कन्नै जिसलै उन्नै एह् गलाया, में सोचेआ, "एह् मेरा वचन ऐ।" कन्नै में इसगी कार्ड उप्पर लिखेआ, कन्नै में इसगी अपनी कार च लगाया, इसगी में अपने स्कूल रूम च लगाया, कन्नै में इसगी अपने डैस्क उप्पर रखेआ, में इसी अपनी अलमारी च लगाया। कन्नै जिसलै मिगी फोन आंदे हा कुछ होर, में सोचदी, "ओह्, मिगी एह् करना पसंद आग।" कन्नै होम स्कूलिंग कन्नै मिगी प्यार होई गेआ। मिगी एह् पसंद हा, मिगी काफी पसंद हा अपने बच्चेआं कन्नै ओह् वक्त गुजारना। मिगी चंगा लग्गेआ कि में उ'नेंगी पढ़ना सिखाया। साढ़ी 2 साल करने दी इच्छा ही, लेकिन असां इसी 10 साल तक कीता। उ'नां गी पब्लिक स्कूल च पांदे एह् गल्ल ठीक होंदी, पर उ'नां ने एह् कीता, उ'नां फिरी इक सीमा तय कीती। एह् स्हेई जां गलत नेईं हा, चंगा जां बुरा, एह् उस दौर च हा। जे में स्हेई सीमा नेईं तय करदा, में आपूं गी तनाव च करी लैंदा। सारे लोकां आस्तै सारा कुछ बनने दी कोशश करदे होए, खासकर पास्टर दी बीवी दे रूप च कन्नै इक नमां चर्च होंदे होए। कन्नै मेरे विचार कन्नै लोक इस पूरी धारणा तो बचदे हन, मतलब सीमावां कन्नै, रक्षा पटरियां कन्नै, कि'यां के अस चों कोई एह् नेईं चांह्दा कि उसगी दस्सेआ जाए कि केह् करना ऐ। असां चों कोई नेईं चांह्दा कि उसगी कुछ बी आखे। असां चों कोई खास तौर उप्पर कोई चीज छड्डना नेईं चांह्दा। कन्नै केईं बारी जिसलै तुस गार्डरियल लगाई लैंदे ओ, तां तुस खास तौर उप्पर ना आखदे ओ इक दौर आस्तै। कन्नै एह् मुश्किल ऐ। पर जिसलै तुस उ'नां लोकां गी दिखदे ओ जेह्ड़े कामयाब हैन, कन्नै स्हेई हैन, लोकां जिन्हां मजबूत परिवार कायम कीता ऐ, कन्नै बधिया चीजां हासल कीतियां हैन, सेवकाई च जां बिजनेस च, तुस कुसै खास बंदे गी पागे जेह्ड़ा त्यार होए जीवन दे इक दौर आस्तै, खास तौर उप्पर एह् गलाने आस्तै, "में इस वक्त गोल्फ नेईं खेलगा, में नेईं करगा, में एह् हाबी हल्ले छोड़ी दित्ती ऐ, में अपनी कंपनी हल्ले पब्लिक बनाने आस्तै राजी नेईं, कि'यां कि इस आस्तै काफी वक्त चाहिदा ऐ। मेरे आस्तै केह् करने च स्यानापन ऐ, कन्नै एही में करने आह्ला आं।" खैर, इत्थै इक होर गल्ल ऐ जेह्दे बारे च साकी गल्ल करनी चाहिदी ऐ, जेह्दे बारे च आमतौर पर लोक गल्ल निं करदे इस तरह दी सैटिंग च, पर केई लोक यौन इच्छावां दे कारण मुसीबत च पौंदे हन। कन्नै एह् बस काफी फैली होई समस्या ऐ साढ़े समाज च अज्ज। कन्नै बेशक एह् कलीसिया दे बाह्र तक ही सिमटी निं ऐ, तां साकी इक चंगा पासवां आह्ला वचन देओ इस विशे च कि अपने जीवन च कि'यां बचाव करने आह्ली रक्षा पटरी लगानी चाहिदी ऐ इस क्षेत्र च। एह् ओह् क्षेत्र ऐ जेह्ड़ा काफी लोकां गी मुसीबत च पांदा ऐ, कुसै होर दे बजाए जेल्लै गार्डरियल दा सवाल होए। एह् मर्दां आस्तै जरा जेहा फर्क ऐ जनानियां दी बजाए, पर एह् सिद्धा कन्नै साफ होई जंदा ऐ जेल्लै अस एह् सवाल पुछदे आं। मेरे अतीत दे अनुभव दे उजाले च, मेरे आने आह्ले ख्वाबां कन्नै उम्मीदां दे उजाले च, कन्नै उसदी रोशनी च के में इस वक्त कुत्थै आं, केह् करने च स्यानापन ऐ? कुछ लोकां आस्तै उं'दे अतीत दे अनुभव दी रोशनी च उं'दे इस वक्त एही करने च स्यानापन होग के बिल्कुल लेट नेईं करियै अपने भविष्य दी उम्मीदां कन्नै ख्वाबां दी रोशनी च उं'दे परिवार कन्नै उं'दे ब्याह आस्तै एह् करने च ही स्यानापन ऐ, कन्नै एही इकदम साफ ऐ। होंदा एह् ऐ कि अस ना नेईं गलाई सकदे। अस अपनी संस्कृति तो इशारा पांदे आं, अस समाज तो इशारा पांदे आं जे बाकी सारे लोक कगार उप्पर जिया दे हन, फिरी में बी स्हेई आं। पर जेल्लै अस रुकदे आं कन्नै एह् सवाल पुछदे आं, उसदी रोशनी च जेह्ड़ा में अतीत च हा, मेरे अतीत दा यौन व्यवहार, मेरे अतीत दी नाकामयाबी, अतीत च जेह्ड़ा कुछ बी हा, उसदी रोशनी च जित्थै में भविष्य च होना चांह्दा हा, मेरे आस्तै केह् करने च स्यानापन ऐ? इकदम बाउंड्रीज खड़ी होई जंदियां हैन सुरक्षा आस्तै। इक सुरक्षित क्षेत्र बनांदी एह् प्रश्न इन्ने अजीब तरीके कन्नै सब साफ करदा ऐ, कन्नै उस सवाल दा जवाब लग्ग लोकां आस्तै लग्ग ऐ, क्योंकि लोकां दे अतीत लग्ग हैन, लोकां दे हालात अलग-अलग हैन। कुसै बंदे आस्तै जिस गी पोर्नोग्राफी दी लत होए, उसदी सीमावां लग्ग होङन उस बंदे तो जिसगी अतीत च शायद इस कन्नै ज्यादा संघर्ष नेईं करना पेआ होए। मेरे कुछ दोस्त हैन जिंदे घर उप्पर इंटरनेट है ही नेईं, एह् बस गायब ऐ। केईं सालां तो में कुछ मनुक्खां गी जानेआ ऐ जेह्ड़ा इस तों पैह्लां होटल च ठैह्रे, जां तां ओह् कुसै कन्नै सफर करगे, जां ओह् असल च पैह्लां ही फोन करियै मंगगे कि उं'दे कमरे तो टीवी हटाई दित्ता जाए। खैर, एहो जेहा नेईं ऐ कि हर बंदे गी एही मापदंड रक्खना चाहिदा ऐ, पर फिरी इक बंदा गलांदा ऐ अपने अतीत दे अनुभव दी रोशनी च, अपनी भावी उम्मीदां कन्नै ख्वाबां दी रोशनी च, मेरे आस्तै एह् करने च स्यानापन ऐ, कन्नै एह् इकदम जानी जंदे हन कि कुत्थै इ'नें सीमावां कन्नै कुत्थै इ'नें रक्षा पटरियां गी होना चाहिदा ऐ। एह् काफी चुभने आह्ला सवाल ऐ, पर एह् काफी साफ ऐ। मेरे ख्याल तो केई बारी असां आपूं पर कुछ ज्यादा ही यकीन करी लैंदे हन। असां हमेशा सोचदे आं, "ओह्, असां एह् करगे जां नेईं, में उन्ना अग्गें निं बधगा, जां में एह् निं करंग, कन्नै एहो जेहा निं होंग कि तुस आपूं पर अविश्वास करदे होए घुमदे र'वो।" कन्नै मुसीबत तो दूर रैह्ने आस्तै नियम कन्नै कायदे लागू करो। पर फिरी जे तुस अपने दिलै च मसूस होए, जि'यां कि तुस गलाया कि अपने अतीत दे कारण, जां तुस जानदे ओ कि तुस इस कन्नै बस स्हेई मसूस निं करदे। पता ऐ, में सिक्खेआ ऐ कि कुसै गल्ल च तुस स्हेई मसूस निं करै करदे ओ, तां उसी ना करो। कन्नै जे मिगी इसदी वजह जानने दी बी लोड़ नेईं ऐ, तां में नेईं करना चांह्दी, तां मिगी इस विशे च शांति नेईं, तां फिर बस में इसी बिल्कुल निं करंग, कदी बी। कन्नै ओह् लोकी जिन्ना तुसां जे सिद्धता कन्नै अनुभव नेईं, एही सवाल उन्हां गी लेई जांदा ऐ कि ओह् इक स्हेई चुनाव करी सकन। जेह्ड़ा तुस आखेआ, ओह् इन्ना जरूरी ऐ। जे में बस इक सैकंड आस्तै पिच्छे जाई सकां, तुसां गी वजह दी जरूरत नेईं, एह् तुं'दे दर्शकां आस्तै मुक्तिदायी होई सकदा ऐ। मिगी उसी एह् सखाना पेआ कि मिगी कोई वजह जां कारण दस्सने दी जरूरत नेईं। हर बंदे कन्नै में अपने बच्चें गी दस्सने दी कोशश कीती ऐ, इक मापदंड रक्खना स्हेई ऐ। जेल्लै कोई गलांदा ऐ कि कैं, तुसां उस सवाल दा जवाब देने दी जरूरत नेईं। कुछ सवाल हैन जिं'दा जवाब नेईं दित्ता जाना चाहिदा। कन्नै तुस गलाई सकदे ओ, जानदे ओ कि एह् बस इक फैसला ऐ जेह्ड़ा में अपने आस्तै कीता ऐ। में एह् तुस उप्पर नेईं थोपा दा आं, जां हर इक ब्याहता दंपति पर। में अपने आस्तै एह् कीता ऐ। में हून बोलना बंद करग। में इसगी समझाने दी कोशश नेईं करग। अस ज्यादातर लोकां गी मकसद दिंदे आं बैह्स करने आस्तै, जां अस आपूं गी इ'नां गल्लां चों अलग करी सकदे होए, कि'यां कि उत्थै इक चंगी वजह नेईं ऐ। उत्थै वाकई इक चंगी वजह नेईं ऐ। हां, बिल्कुल, एह् काफी चंगा ऐ। जेह्ड़ा तुसें गलाया, ओह् बड़ा जरूरी ऐ। खैर, मेरे विचारे ने असां इस विशे पर पंज जां छे शो करी सकदे आं, पर अफसोस, वक्त खत्म होई गेआ ऐ। पर मिगी उम्मीद ऐ कि साढ़े दिक्खने आह्ले दर्शकां इसगी एंजॉय कीता होगा। इस गल्ल आस्तै में तुसां दोवां दा शुक्रिया अदा करना चांह्दी आं, एह् वक्त साढ़े कन्नै गुजारने आस्तै। इसदे असल च साढ़े आस्तै काफी मायने हन। प्रभु तुसां गी आशीष देंगे। खैर, नीति वचन 4 आयत 23 च लिखेआ ऐ कि सब तो ज्यादा अपने मन की रक्षा कर, कि'यां कि जीवन दा मूल स्रोत ओही ऐ। अस चांह्दे आं कि सुरक्षित क्षेत्र च रैह्ने दे बारे च होर सिक्खिए, इ'नां गार्डरेल कन्नै इ'नां स्हेई सीमावां गी अपने जीवन च लगाई के। कन्नै अपने जीवन दे इद्धर-उद्धर पाई गे, कैंकि तुसां गी चोट ना पुज्जे। आपूं गी तुसां चोट निं पजांदे र'वो, तुसां लोकां गी चोट ना पजांदे र'वो, कन्नै दूजे लोकां गी आपूं गी ठेस ना पजाने दो। कदी बी नेईं, बिल्कुल नेईं। मदद करन देओ, कन्नै फिरी ओह् गल्लां जेह्ड़ियां तुस तय करन, शायद स्हेई लगन, उस कन्नै जेह्ड़ी तुसां कीतियां हन। पर जे तुसां सुच्ची रूह दी अगुवाई कीती ऐ, तां तुसां एह् पक्का करी सकदे ओ कि तुस बिल्कुल बी खतरे दे क्षेत्र च निं ओ। प्रभु तुं'दे गी आशीष देन, कन्नै इक बधिया कन्नै शानदार दिन हो तुं'दा। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।